નમસ્કાર વિદ્યાર્થી મિત્રો મારી યુટ્યુબ ચેનલ સંજય પટેલમાં આપ સૌનું હાર્દિક સ્વાગત છે મિત્રો આજના વિડીયોની અંદર આપણે ધોરણ છ વિષય છે હિન્દી જેનો પાઠ સાતમો કે જે સત્ર એકની અંદર આવે છે જેનું નામ છે બુજો તો જાને આ પાઠના સ્વ અધ્યયન પોથીના પ્રશ્નો અને તેના જવાબો વિશે શીખવાના છીએ વિદ્યાર્થી મિત્રો જો તમે મારી ચેનલમાં નવા હોય તો મારી ચેનલને જરૂરથી સબસ્ક્રાઈબ કરો વિડિયો સારો લાગે તો લાઇક કરો શેર કરો અને બેલ નોટિફિકેશન ઓન કરો જેથી મારા આગળના નવા વિડીયો પણ આપને મળતા રહે તેમજ વિદ્યાર્થી મિત્રો આ પાઠની પીડીએફ જોવા માટે પ્લેસ્ટોરમાં જઈ અમારી એપ્લિકેશન વિશ્વગુરુ એસટીડી એકથી બાર ગુજરાતી ડાઉનલોડ કરી તમારા મોબાઈલમાં ઇન્સ્ટોલ કરો જે તમે શરૂ કરશો તો તમારા મોબાઈલમાં આ પ્રમાણે દેખાશે જેમાં સ્વ અધ્યયન પોથીની અંદર ધોરણ બતાવશે ધોરણ પસંદ કરશો એટલે વિષય બતાવશે વિષય પસંદ કરશો એટલે પાઠનું નામ બતાવશે જેમાં તમે વિડિયો ઉપર ક્લિક કરશો તો વિડિયો જોવા મળશે અને પીડીએફ ઉપર ક્લિક કરશો તો પીડીએફ જોવા મળશે તો આશા રાખો અમારી એપ્લિકેશન આપ સૌને ગમશે જરૂર ડાઉનલોડ કરજો જે એકદમ ફ્રી છે કોઈપણ પ્રકારના ચાર્જ વગર તમે વિડિયો અને પીડીએફ જોઈ શકશો તો ચાલો મિત્રો હવે આપણે શરૂ કરીએ પાઠ સાતમો બુજો તો જાને प्रश्न एक नीचे दिए गए वाक्यों में कुछ फल और सब्जियों के नाम है उन्हें ढूंढकर लिखिए जिसमें पहला तनुजा मुंशी से मिली तो उसमें है जामुन दूसरा नीचे आ मत जा उसमें है आम तीसरा जागो भी सोचा मत करो तो गोभी यशपाल कल जाएगा तो पालक संतरामपुर एक शहर है संतरा और हमसे बच के रहना तो सेब प्रश्न दो पहलियों को सुलझाकर उत्तर लिखिए पहला एक नगर में ढेरों चोर चोरों का मुंह काला पूछ पकड़ कर खींच दो झट से आए जाए उजाला तो होगा माचिस तीसरा मारो तो डंडा खाओ तो मिठाई हमने वह अपने खेत में उगाए तो वह होगा ईर्ख तीसरा काली काली मां लाल लाल बच्चे जिधर जाए मां उधर जाए बच्चे तो उत्तर होगा रेलगाड़ी चौथा दो सुंदर लड़के दोनों एक रंग के एक बिछड़ जाए तो दूसरा काम ना आए तो उत्तर होगा जूता पांचवा धागे से धागा जोड़े जो इसमें जाए वो फंस जाए बिना पानी के घर बनाए वह कारीगर कैसा तो उत्तर होगा मकड़ी प्रश्न तीन शब्दों पर से पहले आ बनाइए जिसमें सूरज तो मैं सुबह आता हूं शाम को जाता हूं दिन भर सबको रोशनी देता हूं गर्मी भी देता हूं बताओ मैं कौन हूं दूसरा है फूल तो मैं रंगों से भरा हूं खुशबू फैलाता हूं कांटों के बीच भी मुस्कुराता हूं पूजा में भी आता हूं बालों में भी सजता हूं बताओ मैं कौन हूं तीसरा आम तो मैं फलों का राजा हूं गर्मी में आता हूं पीला पीला मीठा मीठा सबको भाता हूं रस भी बनता हूं अचार भी बनता हूं बताओ मैं कौन हूं उसके बाद शब्द का वाक्य में प्रयोग कीजिए पानी तो पानी बह रहा है चांद रात को चांद काफी प्यारा लगता है चिड़िया तो चिड़िया उड़ रही है विचित्र तो हमने विचित्र प्राणी देखा नदी तो नदी काफी लंबी है हरियाली तो यहाँ हरियाली छाई हुई है पांचवा उदाहरण के अनुसार समान प्रास वाले शब्द लिखिए जिसमें गगन यानी मगन लगन और छगन नैतिक तो रैखिक दैनिक और सैनिक सुंदरता तो उदारता समानता और महानता अधिपति तो सेनापति राष्ट्रपति पशुपति पीला तो नीला लीला और शीला प्रश्न निम्नलिखित शब्दों में विशेषण ढूंढकर वाक्य में प्रयोग कीजिए जिसमें काला तो वह काला कौवा है दूसरा दस तो हम दस बजे स्कूल जाते हैं सच्चा तो वह सच्चा आदमी है चौथा लंबा तो वह पुल बहुत लंबा है थोड़ा तो मैंने थोड़ा दूध पिया कोष्टक में से फल और सब्जियों के नाम ढूंढकर लिखिए तो फल और सब्जियों में आएंगे सेब आम टमाटर मूली मटर गोभी और आलू आठवा उचित स्थान पर विराम चिन्ह लगाइए पहला तुम्हारा नाम क्या है दूसरा अरे कितना सुंदर बालक है तीसरा झोर का धमाका हुआ चौथा नन्ही बोली भलाई करना मेरा स्वभाव है पांचवा तुम कहां रहते हो नौवा प्रश्न निम्नलिखित तो शब्दों के अर्थ शब्दकोश में से ढूंढकर लिखिए तो भूतल यानी धरती का ऊपरी भाग हस्त यानी हाथ पहेली यानी प्रहेली का भीतर यानी अंदर अस्थि यानी हड्डी और बाधा यानी विघ्न प्रश्न दस शब्दों को शब्द कोश के क्रम में लिखिए जिसमें पहला आकाश कांटे क्षमा चिड़िया पपीता पूजन पेड़ और सफल उसके बाद उचित शब्द लिखिए जिसमें किसी को खाने के लिए कहना यानी खा शरीर देह यानी तन भगवान शंकर की पत्नी उमा यानी पार्वती आकाश गगन नभ यानी आसमान गज के समान चाल चलने वाली तो गजगामिनी बारहवा प्रश्न चित्र में क्या भेद है ढूंढकर लिखिए तो जो चित्र में भेद है वह आप यहाँ पर देख सकते हैं जिसमें हमने पांच भेद दिखा है वह लिखे है आप और भी लिख सकते हैं तो विद्यार्थी मित्रों અહીં આપણો પાઠ સાત બૂજો તો જાણે ના સ્વ અધ્યાય પોથીના પ્રશ્નો અને તેના જવાબો છે તે પૂરા થાય છે આગળના પાઠના સ્વ અધ્યયન પોથીના પ્રશ્નો અને તેના જવાબો મેળવવા માટે મારી ચેનલને જરૂરથી સબસ્ક્રાઈબ કરો તેમજ પીડીએફ જોવા માટે પ્લે સ્ટોરમાંથી અમારી એપ્લિકેશન વિશ્વગુરુ એસટી એકથી બાર ગુજરાતી ડાઉનલોડ કરો જેમાં આપને ધોરણ છ તમામ વિષયના સ્વાધ્યાય સોલ્યુશન સ્વાધ્યાય પોથી સોલ્યુશનના વિડીઓ અને પીડીએફઓ મળી રહેશે તો ફરી મળીશું નવા વિડીઓ સાથે ત્યાં સુધી આવજો